नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कन्ध 31 कृष्ण विरहे गोपीगणे उन्मत्त होई बनु बने करन्ति कृष्णान्वेषण 31 वर्णन। श्रीशुकोवाच शृण राजन तोष मने कृष्ण जे गले अंतर्धाने गोप युवती नदी कूले घड़ी के जानिले सकले कृष्ण न देखी वन घोरे भये चिंतन्ति से कातरे कंपन्ति चौदिग चाहि रजनी अर्धछि होई श्री कृष्ण माया घेनी मेघे मिलिले शशांकर लागे देखी विकल गोप नारी कांदन्ति कृष्ण नाम धरी भोनाथ आस तु बहन मेघ आच्छादिला गगन विशेष जमुनार तीरे मेघ अंधार बन घरे अनाथ करी गलु काहीं अंधारे पथ न दिशई एमन्ते करन्ति रोदन क्षण क्षण के अचेतन चिंता सागर महाघोरे रोदन कले उच्च स्वरे बाळुत प्राय होई कांदी एक आरेक छंदा छंदी कृष्णर गति अनुराग अळप हास मुख रंग मधुर चाहि बार रसे मनने बेसी कृष्ण पासे बाळुत काळू जेते कला सुमरी गोविंदर लीला मनने बेसी कृष्ण देहे गोपी पड़िले शोक मोहे पुणी उठिले ज्ञान पाई कहन्ति बाई प्राय होई के बोले मुहि नारायण से बोलो मोरी चरण के बोले मुहि नंदबाळ देख मो सिरे गुंजमाळ पुणी गोपीए आगसरी बोलई देखिली मोहरी जानई एही पथ गला मुरली घेनी नंदबला पुणी उठिले धातिकारे पशिले लता कुंज घरे खोजन्ति पशि बने बन डाकन्ति आस नंदनाना बातुलंकर प्राय होई पूछन्ति आकाश को चाहि बोलन्ति चाहि तरुगण तुम्भे देखिल नारायण क्रोट भितरे थोई अछ
एकथा अटई प्रत्यक्ष अस्वस्थ बट प्लक्ष वृक्षे तुम्भे की देखिल प्रत्यक्षे पणस नवकुल चंपा वरुण नागेश्वर विशेष उच्च वृक्षट देखी जेथिब नंद चाट मधुर हास्ये आंभ मन बांधिण नेले नंदनान हे कुरुबेली नागेश्वर चंपा पुनाग कनियर तुम्भ पीरती घेनी चिते गोविंद गले किए पथे तुझे तुलसी हरि प्रिया लुचाई करू अछु माया गोविंद हृदय लंबी थाऊ आंबे पचारिले न कहू आंबे तो कथा भले जानी तुझे आंभर सपतणी मालती मली जाई जुई तुम्भे देखिल भावग्राही कृष्णर नख क्षत लागी न पुण होईछ सुहागी हे च्युतपण सपियाळ असन जम्बू कोबिदार बेल बकुळ निम्ब जुथे गोविंद गले किए पथे तुम्भे जे जमुनार तीरे रहीछ पर उपकारे कह श्री कृष्ण गले काहीं मरी बुता मुख न चाहीं जानते देखिले बन देशे अबनी नदी सई घासे ताहाकू चाही गोप नारी बोलंती देखिलु की हरि एणे जे गले कृष्ण धाई ता पाद लागी तोर देही पुलक होई अछि देख आंभे जे होइलु निरेख हरिणी जुथ कुओ नाई कहंती शोक भर होई आंभे जानिलु सत्य आज तुम्भे देखिल देवराज हरि चरण जुग देखी निर्मल कल चर्म आखी एक गोपिका पछे थाई बोलई गोपिंकिय नाई बहन आस लोले उठी देख गोकुंद माळ गोटी जे नारी कृष्ण घेनी गला ए माळ तार हृदय थिला कृष्णर आलिंगन काळे छिड़ी गो पड़ी अछि तले तेणु से सुगंध ए हार एबे पाइबा दामोदर प्रियार कंधे देई हाथ
ए पथे गले गोपीनाथ। पद्म गोटिए घेनी करे वृक्षे जे फल पुष्प भरे। पशि जे गले एही बाटे देखिण नमन्ति उचाटे। पुणी गोपीए वृक्षे चाही माळती जार देहे थाई। बोलई केते सौभागी देख गो कृष्ण नख लागी। पुलक होइछि शरीर जेणु लागिला कृष्ण कर। एमन्ते होई उन्मत्त कृष्णर पादे देई चित्त। एक गोपिका गोसरी कोळे चापिला गोप नारी। ताहार कुचे मुख देई निर्भये देला कपकाई। बोलई मुहि नारायण शोषिली पूतनार प्राण। मोते लो भज गोप नारी चापई करे कर धरी। एक गोपिका पछे थिला पयर छंदी पकाइला। बोलई मुहि दामोदर पादेश कट कली चूर। एक गोपीकु करी कांधे पकाई बोलई आनंदे। देख माइली तृणावर्त मुसेलो जसोदार सुत। के गोपी उदुखळे टाणी गुरुंडे बजाई किंकिणी। बोलई मोते सेवा कर मुसेलो जसोदा कुमार। केबेनी राम कृष्ण होए बाछुरी गोपाल थकाए। पुणे ही एकई गोपीए होइला बत्सासुर प्राय। एक गोपीए धरी करे बुलाई पिटिला वृक्षरे। मुहि बोलई दामोदर देख माइली बत्सासुर। आर गोपिका वृक्ष डाले धरी चिरिला बेनी फाळे। बोले मु जसोदा कुमार देख चिरिली बकासुर। के वृक्ष डाले मुख देई गीत सुस्वरे बेणु बाई। एकर कंधे देई हस्त चालई जेने गोपीनाथ। बोलई मुहि बेणुधर देखलो चालई सुंदर। पुणी गोपीए आग सरी बोलई हृदे हस्त मारी। इंद्र छारकु किंपा डर आज तोली बिगिरी बर। केतेल बरसिब आज वज्रपाषाण देवराज। शाढ़ी पालटी बाम करे तोलिला अंगुली उपरे। एक गोपिका बेगे धाई आरे कसिरे पाद देई। बोलई पळाओ कालिया काल
କାଳିନ୍ଦୀ ଭିତରେ ନ ରହ। ଖଳନାଶନ ବାନା ମୋର ଅମୃତ କରିବ ଇନିର। କେ ଗୋପୀ ଡାକଇ ସୁସରେ ନୟନ ବୁଜ ଧାତିକାରେ। ଅନଳ ଲିଭାଇବି ମୋହି ବସଲ ମୁଖେ କର ଦେଇ। କେ ଗୋପୀ ଫୁଲ ମାଳ ଘେନି କୋପେ ବୋଲଇ ଶିର ଝୁଣି। ଲବଣୀ ଖାଉ ତୁ ଚୋରାଇ ରୋଳେ ବାନ୍ଧିବି ତୋତେ ନେଇ। ଏମନ୍ତେ ଗୋପୀ ବାଇ ପଣେ ରାତ୍ରେ ବୁଲନ୍ତି ବନେ ବନେ। ଯାଉଁ ଦେଖିଲେ ବାଲି କୁଦ ପଡ଼ିଛି ଗୋବିନ୍ଦର ପାଦ। ଚିହ୍ନିଲେ କୃଷ୍ଣ ପାଦ ବୋଲି ଗୋପୀ ଧାଇଁଲେ ପେଲା ପେଲି। ଧ୍ୱଜ ଅଙ୍କୁଶ ପଦ୍ମ ଚିହ୍ନ ଦେଖି ଆନନ୍ଦ କଲେ ମନ। କୃଷ୍ଣର ପାଦ ଅନୁସରି ବନେ ଚାଲନ୍ତି ଗୋପ ନାରୀ। ପୁଣି କେତେ ଦୂର ଯାଇ ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ ପାଦ ଚାହିଁ। ଦେଖ ଗୋ ଚରଣ ପାଖର ପଡ଼ିଛି କାହାର ପୟର। ଯାହାକୁ କୃଷ୍ଣ ଘେନି ଗଲା ସେ ତାର ପାଶେ ଯାଉଥିଲା। ଧନ୍ୟ ଗୋ ତାହାର ଜୀବନ ମୋହିଲା ଯଶୋଦା ନନ୍ଦନ। କେତେ କୃଷ୍ଣେ ଆରାଧିଲା ଏକାନ୍ତେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ରମିଲା। ଯେ ପାଦ ବ୍ରହ୍ମା ତ୍ରିପୁରାରୀ ଲୋଭିବା ପାଇଁ ଆଶା କରି। ଲକ୍ଷ୍ମୀ ଯା ସେବଇ ନିରତେ ଏ ତାହା ଲୋଭିଲା ଏକାନ୍ତେ। ଏହାର ପାଦ ବର୍ଣ୍ଣ ଚିହ୍ନ ଦହି ଆମ୍ଭର ଜୀବନ। କୃଷ୍ଣ ଧର ସୁଧାପାନ ଯାହାଟି ଗୋପୀଙ୍କ ଜୀବନ। ଏକାନ୍ତେ ନେଇ ପାନ କଲା କେତେ ଗୋ ତପ କରିଥିଲା। ପୁଣି ନ ଦେଖିଲେ ପୟର ଗହଳେ ଅଛି ତୃଣାଙ୍କୁର। ବୋଲନ୍ତି କୋମଳତା ପାଦ ଯେଣୁ ପାଇଲା ତୃଣେ ଖେଦ। ତେଣୁ କାହାକୁ କାନ୍ଧେ କଲେ ନଦୀ ସେ ପାଦ ଚିହ୍ନ ଭଲେ। ପୁଣି କ୍ଷଣକେ ପାଦ ଦେଖି ଗୋପୀଏ ଚାହାନ୍ତି ନିରେଖି। ଦେଖ ଗୋ କୃଷ୍ଣର ପୟର ଅଧିକେ ଦିଶଇ ଗଭୀର। କନ୍ଧରେ ତୋଳିଲେ ତାହାରେ ଚରଣ ଗଳିଗଲା ଭାରେ। କୃଷ୍ଣ ଯାହାକୁ ଘେନି ଗଲା ଏଠାରେ କବରୀ ଖୋସିଲା। କନ୍ଧୁ ଓହ୍ଲାଇ ତାର ଅର୍ଥେ ଫୁଲ ତୋଳିଲା ପରା ଏଥେ। ଅଗ୍ରପାଦରେ ଠିଆ ହୋଇ ଦେଖ ଏ ଚିହ୍ନ ତ ଦିଶଇ। ଦେଖ କାମିନୀ ଦୁଷ୍ଟପଣ ବସ ଗୋ କଲା ନାରାୟଣ। ରମଣ କଲେ ତାର ତୁଲେ କଥା ରଖିଲେ ମହି ତଳେ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ
ଶୁଣ ପରୀକ୍ଷାର ସକେଳି, ଯାହାକୁ ନେଲେ ବନମାଳି। ସେ ଗୋପୀ କୃଷ୍ଣ ପଛେ ଥାଇ, ଗୌରବ ମନେ ବିଚାରଇ। ମୁଁ ସେ ମୋହିଲି ହରିଚିତ, ମୋତ ହୁଁ ନାହିଁ ଭାଗ୍ୟବନ୍ତ। ତାହା ଜାଣିଲେ ଭାବଗ୍ରାହୀ, ଗର୍ବ ବହିଲା ଏହା ଦେଇ। ମାୟା ମୋହିଲେ ଗୋପୀ ମନ, କୃଷ୍ଣଙ୍କୁ ବୋଲଇ ବଚନ। ଭୋନାଥ ନ ପାରଇ ଯାଇ, ନିୟତୁ କନ୍ଧରେ ବସାଇ। ମୋହରେ ଅଛି ଯେବେ ମନ, ବିଶେଷ ଘୋର କୁଞ୍ଜବନ। ମୁଁ ଏବେ ନ ପାରଇ ଚାଲି, ଶୁଣି ହସିଲେ ବନମାଳି। ବୋଇଲେ ବସ ମୋର କନ୍ଧେ, କୃଷ୍ଣ ବସିଲେ ବାଲି କୁଦେ। ଶୁଣି ଗୋପିକା ତୋଷ ହୋଇ, ବସିଲା କୃଷ୍ଣ କନ୍ଧେ ଯାଇ। ଉଠିଲେ ପ୍ରଭୁ ଚକ୍ରଧର, କାମିନୀ ଧରି ଅଛି ଶିର। କେତେ ହେଁ ଦୂର କୃଷ୍ଣ ଯାଇ, ଅନ୍ତର ହେଲେ ଭାବଗ୍ରାହୀ। ଗୋପୀ ପଡ଼ିଲା ମୁଖ ମାଡ଼ି, ରୁଧିର ବହେ ଓଷ୍ଠ ଛିଡ଼ି। ଦଣ୍ଡେ ହୋଇଲା ମୂରୁଛିତ, ଉଠି ଲୋଡ଼ଇ ଗୋପୀନାଥ। ସେ କାହିଁ ପାଇବ ମୁରାରି, ଗର୍ବ ଗଞ୍ଜନ ନରହରି। ବିକଳେ ଚଉଦିଗେ ଚାହିଁ, କାନ୍ଦଇ ମୁଣ୍ଡେ କର ଦେଇ। ଆସବହନ ଗୋପୀନାଥ, ଗହଳେ ନଦୀ ସଇ ପଥ। ମୋତେ ନିଶ୍ଚୟ ନାଶ କଲୁ, ଗୋପୀଙ୍କ ସଙ୍ଗ ଛଡ଼ାଇଲୁ। କି ଦୋଷ କଲି ମୁହିଁ ତୋରେ, ନିବେଶି ଗଲୁ ବନ ଘୋରେ। ଏମନ୍ତେ କାନ୍ଦଇ ତରୁଣୀ, କୃଷ୍ଣ ହସିଲେ ତାହା ଶୁଣି। ଗୋପୀ ଯେ ଗାଉଥିଲେ ବନେ, ତାର ବିକଳ ଶୁଣି କର୍ଣ୍ଣେ। ନିକଟେ ମିଳିଲେ ତାହାର, ବୋଲନ୍ତି ଧରି ବେନିକର। ସଚେତ କରି ପଚାରିଲେ, ବୋଲନ୍ତି ଥିଲୁ କୃଷ୍ଣ ତୁଲେ। ତୋତେ ପକାଇ ଘୋର ବନେ, ଗୋବିନ୍ଦ ଗଲେ କୋପ ମନେ। ଏଡ଼େ ନିଷ୍ଠୁର ତାର ଦେହି, ପୂତନା ପ୍ରାଣ ଅଛି ଖାଇ। ଅନେକ ହତ୍ୟା ଅଛି କରି, ଏବେ ଖାଇବ ଗୋପ ନାରୀ। କାହିଁକି ଯିବୁ ଘୋର ବନେ, ଅଇଲୁ ତାର ବେଣୁ ଶୋନେ। ଛାଡ଼ିଲୁ ଗୃହ ସୁତକାନ୍ତ, ଏ ବନେ ହୋଇଲୁ ଅନାଥ। ଏମନ୍ତ ପଥ ଅନୁସରି, କାନ୍ଦନ୍ତି କୃଷ୍ଣ ନାମ ଧରି। ଗହନେ ପଶିଲେ ସକଳେ, 16,000 ଏକାବେଳେ। ବୃକ୍ଷ ଗହଳ ଛାୟା ଦେଖି, ଅନ୍ଧାର ପ୍ରାୟ ଉପଲକ୍ଷୀ। ଭୟେ ବାହୁଡ଼ିଲେ ସକଳେ, ପୁଣି ମିଳିଲେ ନଦୀ କୂଳେ।
मन निरोपी कृष्ण पादे कांदन्ति शोक गद गदे देह संसार पासोरिले मरण पथ आवरिले कृष्ण चरणे मन देई कांदन्ति शोक भर होई से गोपी गोविंदर प्राय सुजन जने करलये हरि चरित भागवत अमृत रसमय गीत एणे करिबा मन तोष कहि दास जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे रासक्रीडायां श्रीकृष्णान्वेषणे गोपिका विलापो नाम 31 अध्याय। 32 अध्याय। हताश होई गोपबाळी पुणी जमुना कूले मिली कृष्णंकु पाई बार आसे डाकन्ति अध्याय 32। गोपीए बसी बाली कुदे कांदन्ति शोक गदे गदे गोप्यौचु भोनाथ जशोदा कुमार तो जन्म काळु गोपपुर दारिद्र्य दुख तो न जाणी आंभर घरे कमलिनी अनेक होइला संपद के कहूँ आंभर आनंद आंभ जीवन तुही तो बिनु अन्य गति नाही तोर संपद भोग करी तो मुख चाहि दिन हरि मुरली नादे अणाइलु मुखु अमिया रस देलु घोर गहन बने थोई अनाथ करी गलु काहीं एबे देखाओ पद्म मुख बारे जीवन आंभ रख भोनाथ कमल लोचन देखाओ निर्मल बदन तो मुख कमल तेजे शरद पद्म श्री गंजे से धने किणिलु आंबंत ए बने कलु तू नाथ सुरत नाथ तू आंभर किणिला दासी आंभे तोर जाहाकू किणी बिना मूले केताकू छाड़े कह भले ताकू न लागे किताबध वेद पुराणे ही बाद अनेक दुख अछु रखी एबे तू कलु निरीमाखी विष उदक घासुर इंद्र बरसा महाघोर बन नल संता मुख तू नाथ रखी छुआंभंकु तोहर पाद आश्रय करी जन्म मरण को न डरी तू नहु जशोदा कुमार जीवन टू प्राणी कर सकल जंतु हृदय थाई अंतर जाणु भावग्राही
तोते चिंतिला बेदबर नासिलु अबनीर भार तेणु जादव कूले जात तोहर नाही आदि अंत भो वृष्णि वंश चूड़ामणि आंभर सिरे दिय पाणी तोहर कर ब्रह्म राशि शरण जन भय नासी पद्म अति सुकुमार कमला बरी अछि बर तोहर पद्म पाद दुई बने गोरुंक पछे थाई प्रणत देहि पापनाश जलधित नयानिवास सहस्र फणा कालियर सुंदर कला जे पयर आंभर कुचे ताल गाओ कामनल तुली भाओ तोहर मधुर वचन हृदय भावन्ति मुनिजन आंभे तोहर परिवारी मूर्छित होइलु मुरारी तोर धरु सुधा देई जीवन रख भावग्राही तोर चरित सुधा बारी कविए जा गान करी जन्म मरण तापनाशे दुरित मान देहु ध्वंसे मंगल करे श्रुति पथे जे जहा विचारे जगते गुणई होई उन्नमता से नर निश्चय बड़ दाता तोदर हसी बदन कोमल मधुर वचन ध्यान मंगल तो विहार एकांत कथा हृदहार कपट प्राय तोर रीति आंभर मन ए दहंती तू नाथ गुरुंकर मेळे कानने जाऊ जेते बेळे कोमल पाद पद्म चाही आंभर हृदय हे दही कंटा पाषाण तृण लागी न पूर्ण होए दुख भागी जेबे लोचने देखूं ताहा तेबे से स्थिर होए हिया बनु जे आसु दिन अन्ते बाहर होई देखूं पथे कपोळे कुटील कुंतल हृदय लंबई बनमाळ गोरज देखी तोर देहे आंभ जीवन काम दहे तोर भय पद्मपाद शरण जनक संपद कमला दंडे न छाड़ई आपद काले जहा ध्याई अनेक सुख प्रसरई रख आंभंकु स्तने देई सुरत पणे बलियार शोक विनाशे प्राणीकर
ସୁସ୍ୱରେ ବେଣୁ ଯେ ଅଧରେ ଜନ୍ମ ମରଣ ତାପହରେ ତୁ ସେ ଅଧର ସୁଧାରସ ଦେଇ ଆମ୍ଭର ମନ ତୋଷ ଗୋରୁ ଚରାଇ ଯାଉ ବନେ ତୋତେ ନ ଦେଖିଲେ ନୟନେ ନିମେଷ ଯୁଗ ପ୍ରାୟ ମଣୁ ଗୁରୁ ଗୌରବ କୁନ ଗଣୁ ତୁ ଯେତେବେଳେ ଗୋପେ ପଶୁ ପଥେ ମୁରଲି ନାଦ ଘୋଷୁ କୁଟିଳ କୁନ୍ତଳ ବଦନ ଦେଖି ନ ଚଳଇ ନୟନ ପତିତ ନୟ ବନ୍ଧୁ ଭାଇ ଆମ୍ଭେ ଛାଡ଼ିଲୁ ତୋର ପାଇଁ ସୁସ୍ୱରେ ବାହୁ ବେଣୁ ଗୀତ ଆମ୍ଭେ ହୋଇଲୁ ମୂରୁଚ୍ଛିତ ରାତ୍ରେ ଆଣିଲୁ ଘୋର ବନେ ଆମ୍ଭଙ୍କୁ ତେଜିଲୁ ଯେ ସନେ ଏଡ଼େ ନିର୍ଦ୍ଦୟ ତୋ ଶରୀର ବିଶ୍ୱାସ ନାସିଲୁ ଆମ୍ଭର ଶୁଣି ତୋ ଏକାନ୍ତ ବଚନ ହୃଦୟ ଦହି ମଦନ ଅଳପ ହାସ ମୁଖ ଦେଖି ପିଛାଡ଼ି ନ ପାରୁ ଯେ ଆଖି ତୋହର ଶ୍ରୀମୁଖ ନାଇଁ ଆମ୍ଭର ମନ ନ ରହି ଆମ୍ଭ ଆରତ ଖଣ୍ଡିବାରେ ତୋହର ଜନ୍ମ ଗୋପପୁରେ ମଙ୍ଗଳ କର ଇ ସଂସାର ହେଳେ ଗଞ୍ଜଇ ତମ ଘୋର ତୋ ପାଦୁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ ନିରାଶ ନ କର ଗୋସାଇଁ ଯେ ବଣ ପାଦ ଆମ୍ଭେ ଧରି ସ୍ତନେ ନ ଚାପୁ ଗୋପ ନାରୀ କର୍କଶ ସ୍ତନ ଯେ ଆମ୍ଭରି ପ୍ରାସ କରିବ ବୋଲି ଡରି ସେ ପାଦ ଘେନି ତୃଣାଙ୍କୁରେ ଯେତେ ବୁଲିଲୁ କୁଞ୍ଜ ଘରେ ନ ପୁଣ କ୍ଷତ ହୋଏ ପାଦ ମନରେ ନଲ ଭୁବିଷାଦ ତୋହର ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ସେ ପାଦେ ରଖ ଗୋପୀନାଥ ବୁଡ଼ିଲି ଘୋର ଭବ ଜଳେ ଉଦ୍ଧରି ଥୁଅ ନେଇ କୂଳେ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे रासक्रीडायां गोपीगीतं नाम 32 अध्याय।